సర్వేజన సుఖినో భవంతు అందరికీ నమస్కారం అండి చదరం వెంకట్రావు గారి పద్యాలు అవధియులేని దిని అది కూరిమి అందరిపైన చూపెదవే ఆవగడ మందియు భక్తులు ఆ తీర్చదవే शिवपरमेश्वर चिन्तन चेसिन चिन्तलु दूरमुचेयु दुवे शिव शिव शिवमदिनी पदमे शिवमधिनीपदमे गढमृक्किन श्रीकरमौगधक्तुलकुन् शिवमयमी जगमन्तयु चित्रमुनिविलीलुनुन् शिवपुरमन्तयुशोबिलुनित्यं श्रीपरमेश्वरुलुकीर्तनतो शिव शिवपदमन्तु नाट्यमुचेयुद् श्रीजयतोडनविश्वविभो श्री कलु नु मोदमु शान्तयुसौख्यं कल्गिन श्रीशिवचिन्तन श्री श्री तलगुनु पापमुलन्नियु सर्वमुवगुनिन्नुनु चेरुटकुन् वलयुनु मानसमन्धुन भक्तिय। नवरिकैननु निदय चे भक्तुला न भक्तुलकोरिकलन्नियु कोरिमिदीर्चडि विश्वविभो समयमुद नि पूजल सम्पदल अर्जन चेयुटे तमकुनु चालु मूर्खुल चित्र मुदा गक् चेयगे क्रमुग भावु नक्ति कल्ग कल्नु शान्ति समतम शान्तिनि शङ्कर श्रीकर विश्वविभो